ब्रो न्यूज यूट्यूब चैनल वो नाइए तो नाइ ना जब तो अम्मा पता कुम को है या विदेश यो तो नेरो नस्कांग थेर वो का फोन खक चमो या पे यो अखे तिनी नेरो जब तो अम्मा पता कुम को है या विदेश यो तो नाइ तिनी असम मिजोरम त्रिपुरा के बो कंट्री बो तिनी इंडिया नी पता रो तो नाइ नेरो जब तो अम्मा पता कुम को रो ना तिनी यो आम कौ बे क्रिक क्रिक बा बे के साये खनारिन चोमो कौ तुमा तिनी नेरो वह फोन या खुमा ब्रो हिबा नेरो खुंजु बाई लखना हा अरे पम कोई बाई थाम बाई किले नु याको ओंग ये तोने मा ब्रो तिनी यो तिनी कुंग ये क्रा काम के तोंग तोंग को उनके बोंग जातिन बा पांदा वो हा बाई जातिन बा पांदा वो समुंग तंग मा बोशी बोशी का साये फाय हा इन बा बुनो स्टिंग चु तोने पन अगबांग मा तोंगो बिनी मुंग लेख ना हा अरे पम कोई साई का बे की वो या पन याको मा ब्रो पन अगबांग मा तोंगो अरे बा पांदा वो तिनी यो अंबुंग बाई को मा साला ये नरो जो तो नो फ्रुक नाई के तो बाई निया ग्रावा चो तोंग नाई Aku sekarang terawan ini mung, no kah, ini mung no sah sah ikhna lah macam tu. Ani mung le, songsi kasih sekam sekam kau baca, sekam mung itu. Jangan buat ini jaga rawat tu tu nai, aku bini mung kebal le, kos sekam mung bayung mi, songsi kah, ye joto, bini tang sumpal ro, pong tu, aku asam Mizoram Tripura bung je famous umo, ming tang ber, kau ye tu mau bini mung joto sipai tu mula songsi kah ye no bunuh sipai ye tu mau. उन सिखे लाइट है ना यों ना बस वो समुक्र का दंसा ये भाई माँ काउंट माँ चुंजा तो फोन अपना रे खना राले हुआ अरे इन पीपल अब बोले तो चुंगा सुसो के क्लियर क्यों या के नी निम्कु भाई जियो नाल के खना पीमों सिखे चुंजा तो फोन अर खना ये चीन का पंगो फोन अति पीमे यो के क्या जाति निम पा उमोदोई तिली यों नु बर्मा खाओ भाई तुम भाई मांग थम से हक चमो ताते वो चुम भाई फोन नम्बर ले में या कुन जो भाई लखना वो लोग ने डिस्टिक वो से तुम हुई है अरे पम कोई साइका भाई के भाई मले या नहीं के चुम फोन नम्बर या अरे मितनी योले मले पिए ना कोक बाग हम के साले ने मार चांस समय भाई जो कहाँ तिनी इस और का कहाँ तीन पी मो भाई किए तिनी यो नी ने मुख रो नू पिए नू भाई को मार साले ने मार समय भाई जो कहाँ मैं मले बैठ थक चंग मा असु के मा तुम वो उन सिंके लाइट हमने यो ना रो जैसा मुंग नरो तो या पुंगिया रुचि से एमएनएफ बाके एमएनएफ के एमएनएफ ने फुल फॉर्म के मिजो नेशनल फ्रंट अब मा नरो जो कौन ही बच्चा लाये ब्रेड के समुंतां तो नरो बोल ने एमएनएफ ये ना बच्चा ये समुंतां ये तो पुने सोमयोले मिजोरम पो इंडिपेंडेंस माया को मिजोरम पो स्टेट से माया को बोल स्ट्रेस का वो नरो बोले के समुंतां लाये हबला लाये तो मा अब मानो सिसा डिटेल किए चुनो साथ नर्माय सिंके माम सिंके चुनो बंगमो सिंस कमरों के चुनो नरवाई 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 हियो मेरा ब्रू रोले मिजोरम ओक्रोय ब्रू रोले मिजोरम ओक्रोय हिये चुनो हिया जाओ अरे इन पिपन नरो चमुता मानो ना ऐसा पहले सिंके मिजोरम स्टेट में या कुछ नहीं इसका वो नरो बोले किए मिजोरम स्टेट पंडावा इंडिपेंडेंस में ने पंडावा नरो फाइट के बनो ना सिंके चुन ब्रू रो फो चुन फो नरवाई या मिजोरम बो ये चुन फो शिला में यो अरे बा पंडावा चुन तावो नि चलाई खनाई तावो नि बाजामा रोले चुन सिसो यंब ये सब नो डिटेल किए सिसा चुनो सब बाई की फो जगो थिमोदी के चुनो साइक नरे राधे अच्छा नरो मिसाले वन तुम्हारे मुंह बार नरो मिसाले ये बुके ब्रू न्यूज ना आ ती कुरानी चिनी जाती रहो चिनी तकहोरो चिनी वो सिकम कदंग सिकम हाउ कहिए ती चंगतांगो बुइसुचा लेना ना बुइसुचा फेरो वही चिनी अनि नुवो कहिए ब्राउ माले ये चुं नानर कुम कोक नानर सुने ही ये ब्राउ इंटरव्यू लाखे यो एक है अंबार काक चंग हाँ के बरो वो क्वेश्चन तक क्या के बरो से अचु चुं तावो निम्सारो चुं क्रामो के बरो से एमएनएफ वन रो जोखों ने हाँ ये नरो अबरो वो नाम कुई ये थंग फुनी सो मुइयो नरो जे एग्रीमेंट नोंग लाइ मो के बार के एग्रीमेंट नोंग लाइ यों ये चुं क्रामो चुं पनो एमएनएफ नरो वे पा थुइसिंग नाई थुइपोर नाई प्राइपोर नाई नरो वे पा जुर्दो पनो के नाई मिजोरम इंडिपेंडेंस वो अनेम बा पांडा जुदिसे मिजोरम इंडिपेंडेंस ओ हासिं के चुंगनो फ चुंगब्रु रोनो फ रो मिजोरम बो सम हा कॉम्पैक्ट देखे जे माशु डिस्ट्रिक्ट काउंसिल देखिए ब्रु ने हम पांडा बा पांडा वो क्रह जगह वो सेटलमेंट ओंगे नाल पांडा कों थाने मा बा पांडा वो चुनो फ जाय के दे हि नरो एग्रीमेंट साइन खेले मो तो ये चुके खारे रा अंग पिम बो अब दे गेले अब ले अंग सिया ठीक ठीक खैसा ना मन बे चुंगले स्कुनी बाई खुमबा
কলকাতা স্কুল একে মূল্য সংগ্রহ একে অনন্ত সিং সংগ্রহ একে ত্রে তের ব্রব মাবে খে কালেহা ব্রব বাদ্য খারাপ উনথানাই কারণে একে অবথা মূল্য বাই পাবে থাকে চবো কৌরাও সালেমিয়া তোমার বাইনকে বলে রিফিউজি অজং সিকাম র এ ফেমিলি যে সিকাম হাওয়া রাজিয়া নানা রকম দৌনে র আর কান থামে রসা নি সিকাম র মিজোরাম সেরেন্দার খেয়ে খেয়ে আবো বিশিম রে বাইক থাকে একে চলে ফোর্স ব্রাই অন তো হাকে একে আবো তাও নানো সুমো কৌলে আবো লেচুং সিয়ানা একে আং সিমো জরালে আবো পুতলাং সুয়াকাবে মা লাগে চুম আবো গোপি আবো গোপি সংরবে কে আবো চরেন্দ্র সংরবে কে চুম সালাই ফুলে ব্রাহ্মা মহাকে সাদাই নামে হত মিজো আর্মি অন দৌরামান রাও আবো চুমলে ইন্ডিপেন্ডেন্ট আর কে ডিক্লেয়ার খেয়ে চুম কৌলাইয়া চুম যে ফাইনলাইনে একে আবার গ্রেটার মিজোরাম সিউলে চুম মা কেহিনী সাথে কে চুম টংলাইনাই আবুমে কেসেপ্ট মানে এটা কোনো একটা প্রমাণিতর ভাবে মানে তারা ইয়া ইঙ্গিত দিচ্ছে না আর কি শুধু মানে সংক্ষিপ্তভাবে একটা বললো আর কি যিনি খানি কংলা চাংরি খেয়ে কক সামন্তই চেহা একে আবু এখে আবু মূল্য সংবাইছি যং নখা বর্ষা বর্ষনি সুক্ত যদি টংলাই হিংখে বা অনন্ত সিং সংরাও কে টংখে ব্রাউনি মা সামুং দাও ব্রাউনি আরো ব্রাউ সিকামরাও দমো বা ব্রাউনি দল সিয়াও থামো চুমা জলে স্কুলনি বাই কমবান দে একে নস টংলাই থানবা চার খাটি একে তবু একটা টং কাও ব্রেক হিংখে ইন্ডিপেন্ডেন্ট মাই থুক মাই থুক যে ক্রুমহারি সেটেল নাই দম তিনি খেয়ে হিন্দি মাইকে বস কাম হাও টংলাই তিনি ব্রু রকসে গথিয়াও টংরাম মানে স্পষ্ট খেয়ে সানে আক মানে বাইনকে আং যখন ওজন রদ বাই ফেহাকাই সাবটি দমবানি পারবা সফাই ফোনবা তিনি পারবানি ব্রুক টক টক টংনে র এম এক্স এম ডি সে টংনে র খারবারি র বিসিপি রও না আজিং সাবই রব আং ফেরাও ফেরাবা যেফন র একটা গেম টিম খেয়ে লিডার লিডার খেয়ে আং বাই মালাই ফেদে রেম রেমনা রুনো রেমনার মানে ফিস আবো খেয়ে দং দে আই জল নখা তাল থন্দি তাল বুলি দং চুম ফিস কেম আবার ফিস কেম আং বাই মালাই ফেদি একে চুং লাল দেং আবাই মালাইয়েই সলিউশন বাই খাওয়ানি খেয়ে চংনাই যখন ফেরাও ফেয়াবা আব্রাহলে উত্তর দক্ষিণে যে ব্রু তাম হাও নাও প্রচার খাইদি আচং যে কাবো তিনি ব্রু কেহা ফাইও আবো অফিসার হং ফাইও বলে ত্রে ত্রে রে সিয়াবা আনলে ইন্টেলিজেন্ট রক পাকি যাই খেয়ে আবার অক্সি দোবা আনলে যাত্রে সাবা আনলে সিকামিয়া ব্রুসি হিং সাবো একে নিনি র্যাঙ্ক মানে একে নুন লেখা রুম তোমার নিনি নানা রকম আপদের অনুষ্ঠান মানে আমলে আমি সাই খুই কা আর্মি খেমা দোমরা অ্যাকচুয়ালি সামলে রাজনীতি লিডার শেখাই আপনি বাবে আং তো মা স্বামী আহিয়াবো ইন্টেলিজেন্ট রাও পছন্দ আং ফিস কেমন সৌই গানে আর নি সিকাম হাও চিনি ব্রু রক বা ব্রেক অবস্থা খেয়ে অং দম তের অনুপ আমি বিচার আচার খেয়ে চুক নাই মহা জবাব রে আহিনে আং সাগকে সিকাম রকম